JK Yadav Films present. की बोले छी JK एंटरटेनमेंट सालाना तन त गांव घुसी तो JK एंटरटेनमेंट नंबर ले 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 तू फोन न कइले सार क्लास के लल को नंबर रे सालाना तन तू कछि नंबर ले ले फोनो ने केले मतलब की छे के नंबर दल को साला हम नसबइयो जीते वही वही के सारी काल का छोड़ी से नंबर ले ले लही फोन न कलही मिल के डेटा देख तू ठग लही की बोली मिला के डेट देख तू ठेक लली ओ हम तो सोचली कि सालाना तन वही तो ठगियो तू ठग रही मगर तू तो उल्टे भागले अब तो तोरा जब वही ठेक ले तो साला तू नंबर केना दिली तब समझ में नहीं आवे छे मोड़ के दलही बिगा सर एतक सुन ले रहिए आदमी के जतरा खराब भए जाय छे मतलब कुछ भए जाय छे साला आज तू कह छ हमर मूड बिगड़ गेले मूड केना बिगड़े छे साला तन पता था तो वो हम देखै छी अभी एगो को नहीं ना चैनल छी तू तीन तीन गो से नंबर तू केना ले लेली 1772244 देखो ई सार के नंबर दे छे सार 17714 साला तन तीने गो नंबर होय छे रे सार ना तन हैं साला दिमाग नहीं छो की नंबर दे छी और कुछ दे छी ये कोड छियो Music by Priyanshu Singh. काल मिले खातिर कइले रली फोन हो पैसा लेके हम पुग गइनी लोन हो काल मिले खातिर कइले रली फोन हो पैसा लेके हम पुग गइनी लोन हो देखी के कइला साला भातार धइलस काला मरद के जीता बाबा ले पिया अरे का भइल बा पार्टनर काहे रोता रो लवरवा के मारदा परिवार बनलबो कहां गइल रहल ह कोई नहीं रात मलाई ख इतवा भलाई ख देले तो रोत काहे बा मोर दे खोल के बताव सुना अरे खूबे होठावा काटेला को बोसीना से सटेला खूबे होठावा काटेला को बोसीना से सटेला अरे से जे पा उड़ाई देला रोजे गारेदा हमार मारेदा हो हमारे